सुबह के नाश्ता बनने वाला है मुठिया, तिली के फोरन के साथ। टेस्टी टेस्टी फरा बनत हे संगवारी हो। संगवारी हो, आज सुबह के सब्जी में बनत हे टेस्टी टेस्टी भिंडी, ये देखो, खट्टा भाजी के साथ। संगवारी हो, टेस्टी टेस्टी भिंडी खट्टा भाजी के सब्जी बन के होगे रेडी, और साथ में बने फरा मुठिया, जे भी बन के होगे रेडी। जल्दी जल्दी आ जाओ खाए बर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 26 जून और दिन हरे सोमवार। तो देखो संगवारी हो, आज के टाइम हो चुके हैं 9 बज गए संगवारी हो, उल्टा दिखत होही आप सब ला। और मैं नहा धो के होगे हूँ रेडी और वो नाश्ता भी होगे रेडी। ये देखो टेस्टी टेस्टी मुठिया, आप मन भी आओ संगवारी हो खाए बर। पानी गिरा संगवारी हो। हमन एला मुठिया रोटी कथन संगवारी हो, फरा भी कथे। तो कोन कोन ला मुठिया पसंद है बताहू जरूर। और कई झन ला जरे वाला पसंद होथे, कई झन ला जरे नहीं रहे तहू पसंद होथे संगवारी हो। तो मोला तो जरे वाला पसंद है। तो चलो संगवारी हो, मुठिया के मजा लेथन, गरम गरम मुठिया। 2 दिन होगे पानी गिरत हे, अभी तक ले गिरतेच हे, अभी तक बूंद नहीं अटके हे, देखो अभी भी गिरते हे। दादी, पानी देख नहा नहीं आ। पानी गिरत कइसे लागत दादी? का? कइसे लागत पानी गिरत ता? ठंडा लागत। अउ नहास ते नहीं नहास? नहाई नहीं हो। खा डरेस खाना? बाते खाए। नी खा डोकरी, मुठिया रोटी कोन खाइस हे? हाँ, मुठिया रोटी खाए हन गा। बाप ने कहा है, मुठिया रोटी घर के हैं। का साग खा हस? हाँ, भिंडी चुरे हे। ये मुठिया खाए हन। भिंडी साग खा। ठंडा लागत दादी? हाँ, ये देख सीता गे हे। हमर लुंगी का। अभी सब पूजा के है। अउ कोन हरे? हाँ, हमर पूजा बढ़िया हे। चल देते गाँव तो बड़ सुना लागे। अभी पूछता है का बाबू कब आही गा कथन। अभी नहीं आए तो कही। अउ कब आही बेटा? 2 दिन के दे। काली आही, काली, ऐसे कथे। बताथे। मैं घर में तो बने लागथे। हाँ, फिर ऐसा तो बने लागथे, लेकिन जाता तो बोला बड़ सुंदर लागथे। फिर आ जाही तो हूँ पूछता। अउ गोठिया? अउ गोठिया? उहू जाही ना, कब आही संतु, कब आहूँ के हे, ऐसे कहिहा। नहीं आवे अभी ना, जा। संगवारी हो, हमार घर सगा आहे, बड़ी माँ हा। कौन गाँव के हरस बड़ी माँ, कौन गाँव आहे तो? भोथीडीह। भोथीडीह, कते कर है तो गाँव हा? कुरुद के पार। नहीं, दीप्ति के नानी हरे, दीप्ति के, दीप्ति के। दीप्ति के नानी हरे? जानत नहीं रे का? हाँ, हाँ, जानत नहीं रे हम। दीप्ति के नानी के नहीं जानत हे, हाँ, मैं सगा हरे कहात रहे हूँ। बड़ी माँ हरे संगवारी हो। पानी में छेका गए हे बड़ी माँ हा। हाँ, पानी में छेका गए हन, पानी गिरत। हाँ, अभी झड़ी है, 4-5 दिन के बड़ी माँ भी एक हफ्ता हो रही ना वो। हमन बड़ी माँ गाँव मड़ई बर जाबो। हाँ, तुम्हार गाँव मड़ई बर आबो। हमर गाँव मड़ई होई, हाथ पानी झिन जान, फोन कर। तहन आबो। मिला कथन नहीं, कोनो ये हो जाए। तहन नानबे मिला। असो थोड़ी तो मड़ई। शीतला मंदिर बने हे ना। अब बरसा बरसा दवा तो बहुत भरा। मनीष, शिवम कैसे रोथे? जलेटर असन रोथे ना बेटा, कैसे रोथे? जलेटर असन रोथे। वैसे नहीं रोथे, लइका है, जलेटर बरोबर असन शुरू करथे पहली। ऐसे की रोथे। तो लइका हा जलेटर असन रोथे या भौजी। देखो, पानी अभी तक गिरतेच हे, बिल्कुल भी नहीं छोड़े पानी ह। बूंदा बांदी होतेच हे अभी तक के। और बाहर के नजारा देखो। टेस्टी टेस्टी चाय। पानी गिरे संगवारी हो, तो टेस्टी टेस्टी चाय तो बनथे पीना। एकदम हाँ संगवारी हो, लौंग इलायची ह। चाय लेके जात हन शिव मंदिर। काम चले संगवारी हो। डब्बा पानी दे दीजिए। पानी गिरा संगवारी हो, तो चाय पीना तो बनथे, टेस्टी टेस्टी चाय। पानी गिरथे संगवारी हो, तो कुछ कुछ खाए के मन करथे, चना, कुछ भी। तो फिर हमर घर चना तो नहीं रहिसे, तो फिर हमन भूंजत हन राहेर। एमे मिले हे संगवारी हो नमक और हल्का से मिर्ची, एला मैं ह भूंजत हूँ आगी में। फिर खाबो संगवारी हो टुकुर टुकुर, कुटुर कुटुर खाबो संगवारी हो। अच्छा लागथे, पानी गिरथे ना तो कुछ कुछ खाए बर। तो चलो संगवारी हो, भुंजाही तो दिखात हूँ कैसे लागत तेला, और खा के भी दिखाहूँ। मस्त कुटुर कुटुर फूटी से होते। देखो टेस्टी टेस्टी राहेर। नीचे भी सकसु। तोर दांत में चबाही, नहीं चबाही दादी? तोर दांत में चबाही, नहीं चबाए? चबाही का? धाना डोकरी कुटुर कुटुर खाबे बने। कैसे लागत राहेर खाथस त? बताना कैसे लागत तेला बताना। अच्छा लागत, चबात हे, नहीं चबात हे? नहीं। राहेर चबात हे, नहीं चबात हे? चबावत मोर राहेर का। नहीं चबात हे? नहीं चबावत हे। ये मन एक ठन नया वाला एक का सीखे, पता नहीं, मोला बतात रहिसे, त मैं तुमन ला बता देथों करके वीडियो बनात हूँ। चल बताओ, का कहा? हमर भतीजी ना एकर बेटी, ते हमन ला कैसे कथे? नवल गोल बंधी सतनाम समधी कथे। एकर बेटी अतना अच्छा अच्छा बोलथे नी, का बता सब। फिर पानी चालू हो संगवारी हो, शाम के बज गे 6। चलो जाथन नीचे, खाना पीना बनाबो, ठीक है। पानी गिरे ल देख के संगवारी हो, इकर दिमाग में फिर एक ठन गाना आगे, तो इमन ह गाना ला सुनाना चाहा संगवारी हो, तो सुनो गाना ला। चलो गाओ जल्दी से रे, पानी गिरत हे। तोर बर मोर धड़कन धड़क धड़क जाए, तोर बर मोर धड़कन धड़क धड़क जाए, होए झन अनहोनी आँखी फड़क जाए रे, झर झर गिरे पानी जिया ला जलाए रे, जिया ला जलाए। तो संगवारी हो, कैसे लागिस मोर ननद रानी मन के गाना, कमेंट में जरूर बताहू। जूम करके। तो रात के खाना बन गे संगवारी हो, भात, आलू बड़ी की सब्जी और दाल। देखो बने हे टीना में। तो चलो खाथन संगवारी हो। वीडियो ला लास्ट तक देखे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो।